एक बुढ़ंगण ने है ना, तड़के उठते किमे काम कोनी। देख, भैंस ने के हाल मचा राख्यो है। इसने आके मैं ही बेशक संभाल लूँ, ना तो कोई संभाले कोनी इस घर में। और बात तो चाहे कितनी लगवा लो। के कर मंजीता? अपणे कर्मां ने रोऊं हूँ माँ, तन्ने दिखती कोना के करण लाग रही हूँ, गोबर घालूं हूँ। तो गोबर में कर्म कुण से रोण लाग गई? गोबर तो गेरना ही पड़ेगा। गोबर तो गेरना पड़ेगा, या बात तो मन्ने भी बेरा है, इतना तो लखण मन्ने भी है, पर तू तड़के ही उठते है पूंजड़ी ने ठा के मंदिर में भाजे, इतना ही डांगरां कानी भाज्या करे। हाँ, डांगरां कानी, डांगर कड़े मार देंगे, मेरी टांग तोड़ देंगे, गोड्डा में दर्द मेरे न्यू रह है, तो फेर खाट में और गल जाऊंगी। तू तो खाट में गल की, पैंडा छूट जाएगा, मेरा मार देंगे, के ले देगी पैंडा छूटेगा, वा बता दे मने। तने मेरी हालत ना दिखती? नू ना के ले बूढ़ी हूँ घर में, एक आधे काम का हाथ लगा दूँ, पर ना, इसने तो मंदिर में भजनां ते फुर्सत कोन्या। तो बेटी, इब के मेरी उम्र काम करण की है के, इब तो मेरी भजनां की है। हाँ, तेरी उम्र तो बैठ के खाण की है माँ। नू कह्या करे पोता पोती ने दादा दादी पाल्या करे, तू ना करे पर किम्मे। तो पाल लूंगी फिर होगा जद, इतन तो जा आऊं। ये हाड़ गोडे इतने कती रह जाएंगे, जा आऊं। एक आधा काम का हाथ लगाओगी तो ये चालते रहेंगे। तो के मैं तो काम करूँ हूँ, यू मैं शाला कोन बनदा, घरां तो झाड़ू काढ़ आई मैं अर पोचा लगवा आई वाइपर गेल्ले। अर मन्ने तो बेटी भूख लाग रही थी, मैं सोच्या रोटी बना राखी होगी, फिर गई तो रसोई में रोटी कोन पाई, मैं सोच्या ले बुला ल्याऊं। हाँ, तड़के पहले बना के आ रही हूँ तेरी खातर पलोथणे, मंदिर में प्रसाद मिला होगा, वो ना गेट के आई आज। तो प्रसाद बेटी माँ खाणे मिले थे, तन्ने बेरा जाड़ां तो चबे कोनी अर उस तै के भूख मिटा है, भूख ना तो चबे है ना माँ, तो अपनी दो रोटी पो ले और खा ले, मेरी गेल फालतू की बकवास ना करा कर, मन्ने काम कर लेण दे कोई एक आधा। हाय, काम करना है, झाड़ू मैं काढ़ दूंगी ले, तू गोबर गोबर घाल दी, यू मेरे पे घला कोनी, क्योंकि बैठ के काम कोनी बना मेरे पे। झाड़ू कढ़ जाएगी माँ तेरे पे? कोडी कोडी काढ़ दूंगी। वाह, बिठाणा में बैठ के काढ़नी पड़ेगी। रहण दे, क्यों घणी बात लगावे, ढंग ती काम कर लिया कर, ना तो है ना, जे किमे ऊंच नीच होगी ना, तो लेणे के देणे पड़ जाएंगे तने खामखा। हाँ, तू सारा दिन न्यू क्यां तै बोल्या करे, कुआ राजी होके भी बोल पड़्या करे। राजी होके तो मैं खूब बोल पड़ूं, और मेरा भी जी करे है राजी बोलण ने, पर तने मेरी हालत भी ना दिखती माँ। चौथा महीना लाग रहा है और फिर भी नू शर्म ना आती कि ले एक आधा काम डिगा दूं गैल लाग की। हाँ बेटी, हांडा फिरेगी नी तो इतना फायदा रहोगा, बालक नॉर्मल हो जाएगा। माँ, नॉर्मल तो बालक को भी हो जाएगा, काम करे थी किमे घणा कोनी होवे। और इब गैली सी डॉक्टर के गई ने, जब भी डॉक्टरनी नू बोली घणा बोझ भार का काम मत करया कर, पर ना यो गोबर तो मेरा ही लिख दिया। तो बेटा, ये गोबर तो तन्ने गेरना पड़ेगा, ये मेरे पे भी कोन पड़ा है। जा माँ, चली जा, मैं गेरूंगी। आज आ लेण दे तेरे बेटे ने, के तो अपना काम आली लगा लेगा, ना अपनी माँ पे करवा लेगा, मेरे बस का ना है। देखी ने, किसा टेम देख लियो, और देख के चुप चाली चली गई, इब भी नू ना कही गई कि ले बेटी मैं गेर दूं। टूटदा भी कोन्या। के करके छोड़ेगा? देख, कांध फोड़ दी। अरे यार, मैं नू सोचू था, यो फट्टा देख, सही है, और वो पिछला जंगला है ना जो, वो बारिश लाग लाग के सारा गल गया नीचे तै, इसकी प्लेन प्लेन फट्टी बनवा के और उसमें लगवा दूंगा। प्लेन तो या है, मन्ने न्यू सोचा था पाटड़ी बनवा लूंगी। कितना बल कर दिया इसमें मार मार के। स्याणी, मैं तेरे ताईं नई पाटड़ी ल्या दूंगा। इस फट्टा का के करेगी तू? इसने तो जंगला में लगवा दूंगा। केवे तो इस तरह है, जाणो कहंदे चीज ल्या दे, बाजार में जाओगा नी, जब बेरा पटेगा, कितना की आओगी पाटड़ी। के बात करा स्याणी, या 40-50 रुपया की पाटड़ी आ जाएगी। और तू सुथरी होगी तो नू थोड़ी ना कि किमे भी कहेगी। घणा पाणी ना मारे, ठीक है नी? बोलण तै काम कोनी चाले, काम करण खातर किमे करना पड़े। तो के ना करता मैं, नू बता। न्यू बता, घर में के चीज की जरूरत कोनी होवे, कदे ल्यावे तू टाइम पर? हाँ, तो दो दिन लेट सही, आवे तो है फिर भी घर में। बस रहण दे। और बाबू किन्ने जा रहे हैं सवेरे का? घर आए कोनी? उन रमेश सर के जा रहा है, वा पंचायत सी हो रही उड़ै। कह के तो आया था मैं जल्दी आ जाइए, न्यू बोला बेटा पंचायत का काम होवे है, इसा पूरा फैसला करवा के आना पड़ेगा। के सारी हाण पंचायती बण्या रहे हो, घर कानी भी ख्याल कर ले, खेत में क्यों नहीं गया? सवेरे पहले ओड़ा उठ उठा के चले गया। हाँ तो बाबू है, जा लेण दे, मैं चला जाऊंगा खेत में, और दो मजदूर छोड़ रखे उड़ै, देख के तो आने हैं। मजदूरां तै कदे काम नहीं चाले करे, खुद भी संभालना हुआ खेत। ठीक सै, चला जाऊंगा मैं। कद चला जाएगा? देख, दोपहरा दिन आ गया। तू फिर एक काम कर, चा बना दे तो वे फिर नू कहेंगे चा भी ना ले आया, लासी लूसी भी दे दी, रोटी राटी भी दे आऊंगा उनकी मैं। अच्छा, उनने कह दे अपने आप बना के खा लिया करेंगे, मैं तो इन्हें में कामां में रह जाऊंगी, कदे उनकी रोटी बनाओ, कदे किमे बनाओ। हाँ तो फिर क्या की कमी है अपने, नू बता ना, गरीब आदमी का सहारा बन के खड़ा होना चाहिए। कमी क्या तै कोनी, माँ की कमी है, जे माँ घर में होंदी नी, मन्ने भी सहारा मिल जांदा। तो स्याणी, मैं माँ कित तै ल्याऊं, नू बता मन्ने। मैं तो न्यू कहूँ, मेरा कह्या मान लिया करो, ना बकवाया करो मन्ने सारी हाण। तो मानन तो लाग रहा, जितने ऑर्डर तेरे मानूं इस घर में किसे के ना चालदे। बाबू तो तड़के लिकड़े, शाम नै आके बड़े है। हाँ, थारे तो काम ही कोनी मुकदे, कदे किमे, कदे किमे। तन्ने बेरा सारी हाण घर में परेशान मैं हूँ। सारी टेंशन मेरे दिमाग में रहवे। तमने के बेरा पटा है? के चाहिए तन्ने? उन बरोट्यां खातर रोंती होगी, मैं काट ल्याऊंगा वे। बात रोण की कोनी, बात है काम करण की, जो तम करदे कोनी। के के कितना ही करवा लियो, शर्म तो तन्ने आवे कोनी। तो स्याणी देख, जितना मेरे तै बणे है ना, उतना मैं खेती बाड़ी का करण लाग रहा हूँ। और ऊपर तै मन्ने तो फिर बाबू भी नाट जा है, न्यू कह खेती बाड़ी तो मैं संभाल लूंगा, अपणा नौकरी नाकरी देख ले भाई तू किते, और नौकरी मन्ने मिल नहीं रही। हाँ बाबू, कर लियो कोई भी काम, नौकरी तो तन्ने करणी ए कोनी, करण जावे नी तो मिल जाए नौकरी। हाँ, तो जाके न्यू किसके धूण मारूं मैं? कोई फार्म लिकड़ेगा जब्बे तो भरूंगा उसने मैं। न्यू बोली, मैं घर ना झाड़ू पोछा कर आई, झाड़ू तो ही ढंग की मार ना राखी इस घर में, पोछा मारेगी। ला मैं दे दूँ हूँ। लाग गया के घर ना आण का टेम, पा गया होगा घर का राह। मन्ने नू कही थी, तू सवेरे चाय बना लिए दो कप, मन्ने आणा कोनी पड़ेगा। इब रात ने पाणी लगाओ अर दिन के उरे चक्कर काटो। तन्ने तो बेरा ना के कही थी, नू बूझे है जीवे सै के मरगी, किमे तो मेरे पेट में दिक्कत हो रही है, किमे तेरे घर का धंधा फूको, इसते कोई हाथ लगाणिया भी कोन्या। ई पेट में के दिक्कत होगी? परसों तो दवाई दुवा के ल्याया था। फिर दवाई दवा के आराम हो गया? पेट के दर्द का बेरा है, कोढ़ाणी हो जा। करड़ा काम हो गया भाई, यो बालक चिलक नहीं होगा ना, इतनी समस्या खड़ी है होगी। फिर या तो रहणी ए है, सब कै रहवे है, मेरे के किमे न्यारी ए हो रही है। हाँ तो फिर माँ कर लेंदी यो घर आला काम है, तू आ जांदी। थारी माँ के मंदिर और सत्संग पूरे ना होते, घर के धंधे ना तो ही फूक ले है वा। करड़ा काम हो गया मेरे पे तो ना, ना तो या समस्या झूली जांदी ना खेत आली। ओड़ा भी सड़क है, तीसरा पाटा की जमीन लेके ना, या ता करवा दी सारी। और नाट्या था मैं उधर, वहाँ नून आली ले लिया, हाँ, क्या खातर इसका चक्कर में पड़ा। 2 रुपया का लोभ इसा दिख गया, ये सारी साल खराब माटी रहगी। हाँ, दिन रात खेत में पड़े रहो हो, घर की तो चिंता सै कोनी। उरे नू ना समझ में आवे, घेर का काम करूँ, घर का करूँ, तेरी माँ का करूँ। नाट रहा डॉक्टर है। और डॉक्टर ने ना थोड़ी नू कही थी, कोई जरूरत कोनी है, बेड रेस्ट पर होगी। डॉक्टर के नाटे ते के हो है? घर में दूसरा आदमी तो कोन दिखता मेरे अलावा मन्ने करणिया। एक काम कर ले, मेरी टांग पर टांग धर के मन्ने पाड़ दो बीचों बीच, आधा घर ना काम करी जाऊंगा, आधा खेत में। हाँ, तू ए किसे करम का हो ना, तो तेरी माँ ए काम कर ले, तेरे ऊपर कूद रही है वा। कित जा री माँ इबे? मन्ने के बेरा, भीतर ए होगी, और जाण ने कित राह पावैगा उसने। बता, इतने तो गोड्डे माँ के भी कोन टूट रहे, घर घर का काम भी कोन बनता बता। पहला खेत आला भी करया करदे, घर आला भी करया करदे। उसके तो कति टूट रहे हैं। नू कह, मेरी तो उम्र ए बैठण की रहगी, खाट पे बैठी न रोटी दिया करो उसने। नू कह फेर बैठी रहिए, कड़िया बुआन देन तेरे पे, एक बार यो बालक हो जाए है। फिर बालक पालना पड़ेगा, फिर कित्ते बैठी रहेगी। नू कहे, मैं तो बालकां ए ना पाल लूंगी, पर इब काम ना होए। करड़ा काम हो गया भाई। रगड़ ल्याई थी, प्या दे कप चा का। तेरे बिना तो चा भी स्वाद कोन लागे। प्याऊं हूँ जब आऊं सूं। चाह भी बना के कासण भी नू के नू गेर राखे, नू कह मेरी माँ काम कर लेगी। कर लिया तेरी तो माँ ने सारा धंधा। इण में खोलूं तो कौन सी खोलूं? कड़े त खोलूं भाई? एक भी खुल जा ना, गर्मी की टेम आएगी, दोपहर दोपहर पंखा की तान बाज यार। नहीं तो सारी गर्मी दुखी होना पड़ेगा। इतनियां में एक तै के फर्क पड़ेगा? बाबू। हाँ। मैं नू कहूँ हूँ, एक दो बटोड़ा लेके छोड़ दूँ तो। की बात है? मने ऐसा लागे तने जीना तो है नहीं घणे दिन। अरे तो मन्ने मोहल्ले की गोसे फूकेगा के? मरोड़न तो गोसे उई दे दे सै गाम में। हाँ तो गाम दे दे सै ना, तो इसके धोरे क्यों खड़ा? तने बेरा कितना जोर का करंट मारेगी या, 1 मिनट का भी ना फड़का लेने देवे तने। या कड़े दूर तै आन मिलो सजना की डाल पकड़े। फिर भी तो आजा, मेरा एक ए सहारा, तू आड़े सी आजा आगे ने। रोज इसके तले हांडू सूं, किमे बिगड़िया नी मेरा तो। तो मने तो तू आज देख लिया ना, तो तू एक दो दिन का था बस। तू देखण की छोड़, न्यू सोचे ना, इब तेज आंधी भी कोनी, इसमें देख प्लेटड़ी खुले क्यूकर। ओ तू रहण दे बाबू, तू नू बता यो गाम में के चर्चा चल रहा है? क्या कहा? नू कह बोला तू सरपंच सुरपंची में उठा इब की बार। उठूंगा तो और के। तू रहण दे बाबू, किमे ना अड़द रहा सरपंची में, आड़े इतने भले करेगा फिर भी तने गाल मिलेंगी लास्ट में। मेरी बात सुन बेटा, तू घर ही बैठे अच्छे काम करी जागा ना, तो भी गालें मिलनी सै। इस तै अच्छी चौधर तो करके देख लिया। रहण दे ना बाबू, इस चौधर में किमे ना आनी जानी, घर का और नाश कर लेगा तू। पहले ही बुराई का भट्ठा बंध रहा तेरा पे। इब भी जब तू पंचायत में फैसले करवा के आवे, जब भी नू कह दे हैं, जणा जणा तेरा बाबू ने ओड़ा बोलना कोनी आया, नू कहनी थी अर नू कह आया। अरे कहनी है तो न्यू ही भूकी जांगे, तन्ने बेरा सै के राजनीति में सब तै ज्यादा पीसा सै। तो राजनीति जिसा रहण दे बाबू, ना कुहावे, ई जिसा घटिया काम भी कोनी। अरे घटिया क्यां का कोनी, तन्ने न्यू बेरा सै के, ये गेलड़े बणे ना, साळ्यां की जाण पिछाण कोनी, मेरी दौड़ आगे ताईं सै, निरे ग्रांट ल्याऊंगा, निरे पीसे बणावांगे, देख तू। किसे भला आदमी नै नू कही थी, बोले एक्सपायरी दवाई अर नेता भाई अर भाजी होड़ी लुगाई, ये तीनों चीज किसे के काम नहीं आई। एक बात बता, तू यो सलोकां पर दिमाग लगा, इतना पढ़ाई में लगावै रे, तो कड़े नौकरी कोनी उलझ जा तेरी? देख्या कोई नहीं, ज्ञान देणिया तू। ठीक सै, लास्ट में बुराई मेरे ही बांध दे तू। जाऊं मैं तो। तेरे तो इब भी बंध रही, तेरी संगत इसी सै। बाबू नै सलोक न्यू सुणावै सै, जाणै इसकी प्रेमिका सै कोई, देख्या कोई नहीं। बाकी उल्टे बाल आ जा सैं उरे। ए भाभी। हाँ, राम राम देवर। राम राम। ठीक हो गया तू टकर गी, मैं तेरे धोरै आऊं था। के बात देवर, किमे काम था? अरे काम के, वो प्रदीप तेरे तै समझाया कोन्या जा के? के समझाऊं देवर, के कर दिया उसने इबे? वो आप आला अड़ंगा फूकै था। अर वो आग काबू तो रही कोनी उसकै, कै तो उसनै काबू कर। चालदी चालदी पड़ोसियां में बड़गी। उनके डोल में पाइप पड़े थे तीन चार, वो फूक दिए। के बताऊं देवर, मेरा कुसा कहणा मानै है, इसी बहू आई है, मन्नै तो बता के कोन्या जावै, मैं कित जाऊं और कित ना जांदा, कदे धोरै बैठा नहीं 5 मिनट भी। ये तो सैं घर के मैटर। भाई, बहू गेली बोलै सै, माँ गेली कोन्या बोलै। तू न्यू बता, वो पंचायत करै ना, उड़ै बेइज्जती हो और बेकाम की, वो तो चोखा मेरे तै टकर गे। मखा भाई, मैं समझाऊंगा, कोई बात कोनी, पड़ोस का मामला सै। देख देवर, तन्नै सारी बातां का बेरा है, मन्नै कितना कुछ करके पाल्या अर कितना होया है, अर वो मेरी एक नहीं सुणदा। जब समझा जा तो तामे पूछ लियो उसनै, मेरे बस की बात कोनी जी। तेरे तो बस की बात कोनी, या बात माणसां में पड़ेगी ना, जिद बहुत महंगी हो जाएगी। उनके पीसे देणे पड़े पाइपां के। वह तो सीधी न्यू कह सै, जब उसकै आग काबू की नहीं थी ना, तो ये म्हारे पाइप ठा के एक कानी गेर दे अर बळी जा अड़ंगा। देवर, इतना तो उसनै भी ज्ञान होणा चाहिए भी पड़ोसियां के क्यों आग लगाण लाग रह्या। जब तेरा खेत का फूस बाळना था तो तू आगै टांगड़ी लेके खड़्या हो जा रे, हैं? अरे आगै खड़्या हो जा नै, यो बुझाण की कोशिश करै, फिर से ही बळ जा और फिर तो अगल्यां नै भी कहण ज्यू थे, जाके कोठे में बैठ गया अगला आग लगा के। के बताऊं देवर, हे मेरी चालै नी तो मैं तन्नै हाँ भर ल्यूं, मैं समझा दूंगी। जब मेरी एक नी सुणदा, ना मेरे धोरै बैठदा, मन्नै राजी खुशी की न्यू कोन्या पूछै, माँ तन्नै रोटी खाई कि ना खाई, कि तेरे गोड्यां में दर्द सै, 15 दिन हो गए देवर, दवाई कोनी, के करूं मैं? तेरा इतना बेबस हो रह्या तू, तो जी कर भी कोन्या करया, वो सै कड़ै ल्या, मैं बताऊंगा उसनै। घरां ही सै, खेत में जाओ अर घरां है, और कित जावै था वो? क्यों उसनै न्यू ज्ञान कोनी भाई, तेरी माँ कितने दुखां तै तन्नै पाल्या था, या बन्नो तो काहे ल्याई सै? देवर, या चीज किसनै दिखै है? इब तो बन्नो तो फालतू किमे कोन्या दिखै है। अर माँ मुँह तो आज इस कलयुग में बोझ हो रही है। अच्छा जमाना आया, पहलड़े माँ बाप के स्यामी बोले कोन्या करदे, अर कोई काम करे करदे न, आगै तै बाप न्यू कह दे, न्यू करके आणा सै, तो आप आला छोड़ के बाप का कह्या करे करदे। के करूं देवर, मेरे पर तो जितना बण्या इतना मन्नै कर दिया, फिर भी इनकै नी सबर नी, तो देवर मैं कुछ कोन्या कर सकदी। अर ये हाथ जोड़ के कहूँ देवर, मेरे बस का समझाणा कोनी, आप समझा लियो जब आपकी मानै तो। अर नी देवर, मन्नै तो इस बात का भी डर लागै है, इतना मुँह ठंडा हो रह्या, के बेरा तन्नै भी किमे बोल जावै तो डर लागै मन्नै तो। न्यू बोल जाएगा, हाथी पालोड़ा सै, कोई 14 की साल सै, बोल जाएगा, मैं मारूंगा थपीड़ की उसकै, तू तो माँ सै, किमे कह कोनी। देवर, हाथी पाल्या है, मन्नै भी एक एक लहू की बूंद प्या के पाल्या है। जद मेरी कदर कोन्या करै तू देवर, तेरी कद करेगा? वो तेरी कोन्या समझै, तेरे तै डरै कोनी, न्यू सोचै है लुगाई की जात सै, तेरा के ले सै, माँ तो न्यू ही भूखे करै। और उन्नै न्यू दिखेगी ना काका मारेगा कान तले तेरै चपाटा, आप सीधा हो जाएगा वो। ठीक है देवर, कर लिए कोशिश, मैं भी राजी हूँ, जब समझ जावे तो के बेरा मेरी भी कदर हो जावे इस घर में। ए भाभी, कदर आली इसमें के बात सै? सुसरे की बुद्धि फिर रही सै, मैं समझाऊंगा, तू चिंता ना करे। अर इब तो वो खेत में जा रहा होगा, सांझ का गेड़ा मारूंगा मैं। ठीक है देवर, आ जाइए। देख, हैं, सारे कहण लाग गए। ताई ए, ए ताई, मंजीता। आच्छी कसूती है भाई, जमा गहरी नींद में सूती है। खड़ी हो ले, सारा घर खुला पड़्या है, कुत्ते बड़ै अर लिकड़ै, गेट तो बंद कर आंदी। ए जीजी, लेट गई थी यार, नींद आ गई। काचे कट रहे तेरे तो। मेरा काम ही कोनी बणदा सारा दिन, अर तू आराम फरमावै। हाय, के बेरा के करे है, ना ओड़ण ते तो दुनिया का काम हो ले है। बेरा नी बेबे, मेरा तो सारी हाण चाले जावै। सवेरा लागूं, शाम आला फिर शुरू हो जे। और फिर तेरा कोई टाइम आराम नी मिलदा। तेरा काम हो लिया होगा, जब मैं तो आ गई, ना तो तू के करण आवै थी म्हारै? ए, कोई काम ही आई हूँ, कड़ै काम निमड़ै था। मेरे आली मशीन की सुई टूट गई, कपड़े सिमूं थी। ओहो, इब नए नए सूट भी तो सिम सिम तू ए पहरे है, मैं के मशीन पे बैठूं हूँ? मन्नै कड़ै पहरण नै बारी है बेबे, मेरी नणंद आवैगी, दो सूट उसके सीमणे हैं, न्यू बोली खड़ी खड़ी आऊंगी, पहर के जाऊंगी। आए, वा तो खड़ी खड़ी आवे है, मन्नै आई नै 2 साल हो गए, कदे रुकती ना देखी है, बेरा नी किसी है। ए बेबे, बटेऊ तो लाग रहे नौकरी, टाबर है याणे, सारा दिन उन्हें में उलझी रहवे, अर कई राखे डांगर, वे भी उसके हाथ हार गए हैं। दूध कौन काढ़े बाद में? या तो सही जीजी, वाए बात है, अपना घर देख के चालना पड़े है। ठीक सै, एक दिन टेम से एक दिन आ जाएगी, पर नू है कि आदमी 2-3 दिन तो डटे है आया हुआ। जे उसने टेम हुंदा तो अपने आप रुक जांदी, कहने की जरूरत ना पड़े। ठीक है, खड़ी खड़ी आ जाए, मिल जाए, और के चाहिए? ए, ठीक सै, मेरी बात सुन, मशीन में लाग रही है सुई, वाए काढ़ के लेके जानी पड़ेगी जीजी। देख, मेरी तो उठण की हिम्मत सै कोनी, तू आपे ल्या। ठीक है, वा तो ले जाऊंगी मैं अपने आप। न्यू बता, तेरी सासू कोनी दिखदी, किन्ने जा रही है? ए, के देख के करेगी, जा रही होगी किते धक्के खाण। उसने चुगली चाटा दे टेम लागे सै के कदे? ए बेबे, न्यू क्यों बोले? तू तो बहुत भाग आली है, जो तेरा सासू है। मने देख ले, मेरा सासू कोनी। आए, भाग आली तो तू है, तेरी मैं बहुत अच्छी किस्मत मानू हूँ जो सासू कोनी। ना बेरा पाट जाए सासू किसी हो है, और ना शक सै तो मेरे आली धोरै रह के देख ले। ए बेबे, इसी तो कोई बात कोनी, तेरा सासू है जदी तू आराम करे, नी मने देख ले, सब दिन रेल बनी रहवे। रहण दे, बड्डे बुड्ढा की कहावत गलत कोना के सासरे में सासू सुसरा का ही दुख हो है, और वो ही दुख दे राखे आराम ने मेरे ते तो। किमे दुख ना हुंदा, तू सासू ने सासू ना समझे, माँ समझ्या कर, फुल सेवा करया कर उसकी। हाँ, बहू तो सासू ने माँ समझ ले, पर कदे सासू भी बहू ने बेटी समझती हो, कोई कोना समझे। ये बात कहण में अच्छी लागे है बस। ए बेबे, न्यू ना कहवे, मेरा सुसरा बताया करे, ताई ने बहुत औखा पाले वो। आए, सब भाई अपने बालक ने औखा पाले हैं। इब नू बता, तड़के मेरे बालक हो जाएंगे, तो जीजी दुख्या ती तो वे भी पलेंगे, वे के नुए पल जाएंगे। न्यू थोड़ी होया करे के माँ बाप गलती करे जाओ और बालक उनकी गलती पे पर्दा ढके जाओ। यो कित का न्याय सै जीजी? अर है ना, मुंह का अर थप्पड़ का थोड़ा ही बिच्चा रह रहा है। तड़के बालक तो तेरे भी होवेंगे, फिर देख लूंगी तन्ने कितनी सुख ते राखेंगे वे। आगे की आगे देखी जाओगी। बाकी तेरी सासू नी काम बहुत करे, तू तो न्यू ए कहे जावे, गोड्डा तो आधी हो रही है, फिर भी सारी हाण हांडे जावे। किते ना गोड्डा तो आधी हो रही, तू इब उसने नू कह दे के परले पाने में पिलसण मिलेगी, कति भाजी जागी घोड़े के ढाल। किम्मे ना हो रहा, लोग दिखावा करे है, और लोगां ने देख के तो वो भी लंगड़ा के चाल पड़े। फिर बेबे, पिलसण थारे खातर ल्यांदी होगी, बाहर तो कोनी फेंक गया है, घर में काम आवे रुपये। एक अठन्नी भी कोना देती। और एक बात बता तू, मेरी तो सासू ने बालक फिर भी पाल दिए, और नू कह करे, लुगाई तो भठियारी भी अच्छी हो है, वा तो बालका ने पाल ले। तेरे सुसरे ने कितना औखा पाला होगा मेरा देवर। ए बेबे, ठीक है, जिसने जिस तरिया पाल्या, उसा ही ठीक है। तेरे गैल माथा मारना तो बेकार ही है। तेरे ये मेरे ने रहण दे, घणी सासू वाली ना बने, तेरे सह कोन्या। जब बात आ रही है होती ने तो बता दूं। जा। मैं तो राजी हूँ और मेरा सासू हो और तो। ए, तू मेरे आली ले जाइए, जा भीतर धरी है मशीन, काढ़ ले जा सुई। ठीक है। सिर में और दर्द कर दिया तन्ने भी, ना दो घड़ी सोऊं है चैन ती। ईब सो जा, ईब के बिजली पड़गी, कोनी रोकदी मैं तन्ने। बुआ सो जाऊंगी, जा ले जा उस सुई ने। ठीक है, ले जू। 2 दिन पाछे दे के जाऊंगी, कदे नी सोचा इबे दे के जाऊंगी। चाहे 4 दिन में दे जाइए, और टूट जा तो टाल कर दिए, और मंगवा लूंगी मैं तो। मन्ने बड़े नहीं, इबे नए सूट सीवणे हैं। दो घड़ी सोण को दी ने, सारे दोफार सिर मारती हांडी। हाय माँ। न्यू कहूँ था, उसके तो आज फिर पेट में दिक्कत होगी, किमे काम का हाथ पल्ला तू भी लगा लिया कर। हाँ रे, किमे शर्म आवे तन्ने कहंदे ने, हैं? सारा सामर दिया, गोबर गेर दिया, सानी भेण लाग रही हूँ। न्यू बैठ बैठी बैठी के दिक्कत आओगी तो भाई मेरे बस की बात कोनी। मैं न्यू कहूँ, 2-3 महीने की बात है, क्यों आड़े तामे लाग रहे हो, और आला वैद माथ लाग जाएगा, पिसान हो जाएगी जगह, और गात का नाश है, फिर रोओगे आँख्यां में गूठे दे दे के ने। फिर उसके पैर बोचूं? कौन कहता ना पैर बोचण की? तो न्यू बता, घर का रोटी टूका कर आई, झाड़ू काढ़ आई, पोचा मेरे पे लागा कोनी, सारे डांगरा ने नुहा के घेर में बांध आई, गोबर गेर दिया, सानी गेड़न लाग रही सूं, इब घाम में तो छां में बांधूंगी, और के करूं? न्यू बता, और के करूं? जे नहीं और फिर सारा कर ने। तो इब न्यू बता दे बेटा, उसने करया के है काम? काम तो मैंने तन्ने सारा बता दिया जो करके आई हूँ मैं। क्या तू सवेरे सवेरे गोबर वाए गेर के आवा है? तू जमा नी नाटदी, न्यू कह दे, तू आप गेर आया कर, घाल घाल वा देवा, इतना बतलाई कर लियो। कदे देखी है गोबर गेरदी? एक बात से भाई, बालक के होगा, चाला ही पाटेगा इबका तो। मैं तो कुइयां घर ना लियूं, जुइयां काम कर लागी पावा है। के लागी पाई तने? वो चा के कप धोंदी होगी और दूसरा काम कोनी उसने। और वो भी उसे ने बनाई थी और उसे ने पी थी, वो मेरे लग तो वा चा भी बना के कोनी दी। 1000 रुपये की जरूरत है। के करेगा? जाके आवांगे एक बार, चेक तो करवाना पड़ेगा। हाँ, चेक तो करवा ली। और वो तेरा काका आया था सोमबीर। क्यों? क्यों के थी? वो न्यू कह था, उड़े के कड़े कितने कोई पराली परूली के फूक्या था, उनके पाइप फूक आया पड़ोसियां के। आपां ने अपने खेत में लगाई थी, ठीक से, वा डाब तो फूकणी ही थी। सरसम वाले किल्ले खाली होए के, बाड़ी बोवांगे। फिर जागी चक्कर मारना है, न्यू कहूंगी इतना अड़ंगा खड़्या डोल्या पे, तू तो भी कोन फूक्या गया। तू तो बाड़ी बोवैगा, अर अड़ंगा ना फूक्या गया, अर उसके पाइप फूक आया, उनका जिम्मेवार कुण होगा? तड़कै नै घरां पंचायत आवैगी फेर। अरे। क्या खतरा होगी? उस बरगे घणे स्याणे बणे, ठीक सै, अपने आप सुलट लूंगा मैं। ये सोमबीर नै तो चाहिए अड़ूदे, बिना ए बात के चौधरी बणा सुक्का ए। सुक्का चौधरी कोनी, अर ठीक हो तो न्यू कह था भाभी मैं था उड़ै, जद करके नै, अर नी घरां आ ले रै। पुंजड़ पाड़ेंगे म्हारा, तू 1000 रुपये दे दे तावली ही। 1000 रुपये उड़ै मेरी खाट पर पड़े हैं, 3000 रुपये होए, 1000 ले जी उन्हों तै, 2000 तो मन्नै उसके घी आली के देणे हैं, 2 किलो घी ल्याई थी। वो घी ल्याणा जरूरी है? तो फेर तू न्यू कहोगा मेरी बहू नै दूसरा घी खुआवै सै, मन्नै जीण दोगे कोनी। फिर इस खातर 2 किलो घी काट ते ल्याई तू, 1 किलो घी भी ना घाल्या। किसका? तन्नै के कोन घाल्या, गोले घाल राखे रे। ओ थारे भले हो जे। ओ थारे भले हो जे। मेरे जी नै संकट रहे सारे सौदे का। देख इस बहू नै के पटमेली हो रही है, किसे काम का हाथ कोन ल्यांदी। अर रोज लो बहाना भर के बैठ जे, मेरा पेट में दिक्कत, मेरा पेट में दिक्कत है। सही कही है, बुखार चढ़ जे तो हाथ ला के देख ले, पेट का अर सिर का दर्द का किसे नै नी बेरा पट्या। ले के पैर पड़े है, सानी भी हूँ। देख ले इस आदमी के काम। खड़्या हो ले, किस तरह घोड़े बच्चे सूते हैं, सुणता कोनी? खड़्या हो ले, बाबू कद लिकड़ के गया था खेत में, तेरा तो कोनी जाए जावे। तन्नै खा लिया लुगाई मैं तो, सारा दिन काम, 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 के कर द्यूं इसा मैं? करया के है तन्नै इब लग? अर या बात मैं बताऊंगी तन्नै, के करणा है, के नी। आपनै कोन दिखा कुछ? मन्नै जो करणा था वो दिया मन्नै कर, फालतू भड़क ना देओ मन्नै। हो रही है भड़क, वो चाचा आ रहा है, खड़्या हो के बोल लियो उसके गेले, मैं बोलती अच्छी लगूंगी के? इब कौन सा चाचा आ गया? बाबू हो जब ना आवेंगे, मेरे बांगड़े तड़वाए रहेंगे। हाँ, तन्नै तो उठणा पड़ गया नी, काहे लीजो होगी, आ जा फटाफट। चाय बनाइए एक कप। बेरा ना के कर के मानने गया। ठीक सै चाचा। तू अड़ै कान लाई किसी खड़ी है? क्यों, मैं तो काम लाग रही थी। काम लाग रही थी के बातां नै सुणन लाग रही थी? किमें ला ले, के कहवै था चाचा? ट्रैक्टर ले जाऊंगा मैं, ना ले जण दूं यो। तन्नै बेरा है के 2-3 दिन में इसका खचाड़ा बना के छोड़ जाएंगे, उनका के जाओगा? नू कह अगला, तेरा बाबू नै कह राखी है, जा तो हाँ भर दी मन्नै तो। बाबू नै किमें हाँ कोन भर राखी, यो फद्दू बणावै, न्यारी न्यारी बात लेवै, तमनै तो अक्ल है कोनी बाबू बेटा नै। हाँ तो फेर मन्नै कौन सी उसतै चाबी दे दी, कही है तो मन्नै कि ले जाइए। कह दिया ऐसा दे दिया, तेरा बाबू 1 घंटा में आ खड़्या होगा, ले जाएगा ट्रैक्टर नै। तन्नै वा कहावत कोनी सुनी के, नाट्या कर जा पाट्या, ईब लेके लिकड़ जाऊंगा मैं इसनै, फिर आए जागा, कित्ते लेके जागा? फिर बुरा भला होणा जरूरी है के? शुरू में नाट जे। हाँ, तो के जरूरी है चौधर के फार्म भरणा? हाँ, तो मन्नै कोनी बेरा था, अगला नै नू कही थी के तेरा बाप नै हाँ भर राखी है। जे बाबू नै हाँ भर राखी होई, तो घर में जिक्र ना चाल रखे। कही थी बाबू नै किमें? ठीक सै, कोनी देंदा, ना सर ना आवे, किमें टिकड़े घाल दे, घाल दियो तो। किमें करण जोगा तो है कोनी, 5 लाख का आ रहा है, फ्री फंड का कोनी आ रहा, उनका के बिगड़ेगा? हांडे जाइयो, ठीक करन दे इसनै। देख ले, इसी ढाला बात करण लाग रही है, जणु दहेज में मिल रहा मन्नै यो। दहेज में मैं मिल रही थोड़ी हूँ के, आपका कमाए काम चलेगा, न्यू कोनी चलदा। चलो, या भी भगवान नै मेहरबानी करी जो तू आगी, मेरा घर बस गया। बस गया जदे तो बोले, न्यू उजड़े हांडो अर जदे आपे बेरा पट जे रे, बाबू बेटे। ठीक सै, कर ले काम, सर ना ना आवे। कर ले काम, मैं तो काम ही करूँ, यो भी ना रंधण में आवे। कद धरया था चाट बता, इसी घटिया बोरी ल्या के धरी है, जिकी रंधा ही कोनी। अगला का भी कहणा पुगा दिया करै है, ठीक सै। ठीक। कितने के रुपये लगाओगे रोज की रोज? तो मैं के नू कहूँ तो मेरा पेट। चलो मैं आऊँ सूं। मंजीता, जा आई, ठीक होगी तू? के बताया डॉक्टर नै? तावली आ जाइए, कदे उरे खड़ी रहे। हाँ, तो चलो। डॉक्टर नै। तम भी गैल ले चलो। ठीक है, के है? देख, मेरे जेठ नै कितनी चिंता रहे तेरी, हैं? जीजी, चिंता तो साची है। अर रही खई आज डॉक्टरनी चिंता कर दी इससे बता के। नू बोली, खाती पीती कोना, उसके कारण कमजोरी है, खून की कमी है, 70 बीमारी बता दी। ए बेबे, डॉक्टरां की सारी सच्ची कोनी होवे। तू तेरे हिसाब तै खा पी लिए, कदे उनकी कहे हिसाब तै चाल ले जावे, आधे बेवकूफ होवे वे। आए, वे नुए पढ़े लिखे बैठे हैं के, तो भी आधे बेवकूफ बताण लाग रही। जिस चीज की शरीर में कमी होगी, वा तो बतावेंगे। ए बेबे, तन्नै एक बात बताऊं के, मेरी मौसी की छोरी, वा भी प्रेग्नेंट थी। बेरा, डॉक्टर न्यू बोले, बच्चा घूम रहा है, फलाणा है, धिकड़ा है, यो तो टेम पर कोनी होंदा, पहले हो जाएगा। किमे कोनी था, सारा सही काम होया, टेमू टेम तो बालक होया। जे उनका कहे चालां नी, तो सफाई करवाणी पड़ जाए। उनने तो कह दी, पर उसने फिर टाइम पे दवाई भी तो ली होंगी। किमे ना लिया, हमने कहा था कोई जरूरत कोनी इनका चक्करां में पड़ने की। फिर तो जीजी को डॉक्टर ही खराब होगा। हाँ, तो जदे कहूँ, कई कईयां की बुद्धि भ्रष्ट होवे, घणे परहेज बता दे, जे इनका कहे परहेज पुगावे नी, तो किमे खाण कोनी पावै। इब के के बताया है तेरे ती? आए, बताए के थे, ये फल फ्रूट खा पी और टेंशन लेणी छोड़ दे। हाँ बेबे, टेंशन तन्नै क्यां की है? देख, कितना अच्छा मेरा जेठ है, कितनी अच्छी ताई है, तू तो खामखां की भड़क ए बस, उस ताई का ही नाम ना ले, उसने ना म्हारा भट्ठा बिठा रख्या है, और किम्मे बात कोनी म्हारे घर में। हाँ। और किसे चीज की लड़ाई कोना, तेरी ताई पे ही लड़ाई रहे है बस। या बात तो मन्नै बेरा है, आगे पीछे ताई का रोला रेवै तेरा आगे तो। तू को बेरा नी कद समझेगी बेबे, बहुत अच्छी है वा, समझ जे इन बातां नै। जा, कर ले काम, मैं भी जाऊँ हूँ, तेरा जेठ बाट देखता होगा। देख ले, इस मंजीता का बेरा नी के हो रहा है, कद समझेगी या? कितनी अच्छी ताई है, सारा तो घर का काम करे। इसनै अक्कल कोनी। मेरे जे सासू होंदी नी, मैं तो खाट पे बिठाए राखूं अर कोई भी काम कोनी करण दी, अर मालिक नै छोड़ी ए कोनी वा तो। ले घेर में जा आऊं। आ गए रे तम? आ गए हम तो। तू 24 घंटे पतीले ठाए रखेगी के? तेरे रसोई नै कौन सांस लेण दे? धोऊं थी बेटा, धो के धर दूंगी। वो बर्तन पड़े हैं दो एक, वो मांज दूंगी। ले ताम आगे तो थारे खातर चाय बना दूंगी। फोड़ दे तेरे डोबरियां नै। मैंने वो सारा दिन की टैं टैं बाजी मत ना करया कर। कदे न कदे मोटा नुकसान हो जाएगा। डॉक्टर कितने दिन पां काटेंगे? ज्यादा कुहाण की जरूरत कोनी होंदी। बेटा, इसी कुण माँ होगी जो अपनी बेल बंस ना चलाओगी? अरे, कुकर बोले सै, तन्नै शर्म आनी चाहिए किमे। हाँ, तू काटण लाग रही है और क्या करेगी जमा? क्यों करना? जहर दे दे। तमनै बेरा ए है, माँ कै अक्कल कोनी लागणी। अर मन्नै तो पहला ही चक्कर आण नै हो रहे हैं, ये बुरा और खड़ी राखियो। पी दे जा। मैं कहूँ, तीनों का जितनी बार भी हॉस्पिटल में आए हो ना, जितनी बार भी दिक्कत बनी है, घर की चिक चिक बाजी है, तेरी के सीमा ही रह रही है? क्यां खातर खुंड मचाया करे तू? बेटा, मैं तो सांस भी कोन काढदी, कुछ भी कोन करदी, मैं सुत्ती भी कोन ठांदी, तू न्यू क्यों कहण लाग रहा है? तू गुणी घणी है, अच्छी ढाल जाणू मैं तन्नै। हाँ, फिर मैं कहूँ, हाथ जोड़ू हूँ, बस लेण दे, यो रहण दे, बस्या बसाया। लग गया था बड़ी मुश्किल तै दिवायो। या जे जांदी रही ना, कोई समस्या होगी, तो देख लिए माँ, अच्छी बात नहीं रहेगी। और मन्नै इसा ढंग दिखा है, मन्नै वो खेत दी छोड़नी पड़ेगी। इससे के ऊपर ध्यान देना पड़ेगा। इतने 3-4 महीने की समस्या है, तू कोन समझती इस बात नै? हाँ, तेरै छोरी होंदी ना, फिर मेरा बैठ चंदा। हे भगवान, छोरी होंदी तो ठीक था, ब्याह त्याह के अगला घर घाल देंदी। मन्नै के बेरा मेरा बेटा भी इसे बोल बोलेगा। और देख, के बोलण लग रहा है, पहले तू तो मेरी बीजमारी करेगी। इसी भी कोई माँ होया करे के? कोई या सोचे के आपके बेटे के बारे में? बेटा, मन्नै न्यू पाला था के तू यो दिन देखण खातर? या कंडाई भी रानकड़ तो ही सै। डांगर भी खांदे दुख पावै, काट दिया नहीं सिद्ध। बाबू, या तो मैं काट ल्यूंगी। अब मन्नै कही थी नी, मैं चालूंगी गेल्लै, कल्ले लिकड़े आए। जिसनै काटणी थी ना, वो तो खेत में आवे ही कोनी। तू दुख पाओगी, तू घराला क्यों करया नै? बाबू, तमनै बेरा है, वो तो कदे काम करके राजी ए कोनी। आपां नै करणा है यो खेत का तो। अर फेर थारी तबीयत खराब थी, आज आज टाल कर देंदे तो के बात हो जाए। रोज ले जा सूं, आज ले जाऊंगा, इसा मैं को खाट में पड़ रहा नै। बाबू, ढंग से तरियां दवाई ले लियो, डॉक्टर नै न्यू कहा था आराम कर लियो आज आज, हैं, बुखार उतर जाएगा यो। आराम नहीं आ रहे, एक रोटी काट के ले जाणे से, चाल की गोली लेके आराम कर लूंगा। फेर बाबू, मैं काट ले जाऊं यार, कोई दिक्कत थोड़ी थी इसमें। वा आई थी कविता, उसके गेला आगी। दूसरा देख के के कहेगा, छोरा तो गाम में हांडै सै, यो बाबू उरै डोले बैठा सै, बहू अणघरिया काटै सै। फेर लोग किमे कहे जाओ जी, अपना काम है कोई करो, लोगां का के मतलब है, लोग काट के देवेंगे आपां नै बरसीन? काट के देण का मतलब कोनी हो, दो बात बनाओ अच्छी कोनी हो, मैं काट ल्यूंगा। बनाए जाओ, हमनै कोई मतलब कोनी किसे का। मेरा बाबू दुखी पावे, मैं घरां बैठी अच्छी लागूं के? ए बेटी, या बात तू सोचे है, जो छोरा सोचे नै तो भाज की ओड कुंगर इतनी देर में बरोटी काट ले जा यार, काट ल्यूंगा मैं तो, तू ही दुखी होई। बाबू, दुखी होण की के बात है? काम करदे कोई दुखी होया करे के? काम तो कर्म होवे। ए बेटी, मैं तो सवेरे सवेरे न्यू भाज्या था, गाम में दो तीन मौत हो रही सै, उनके भी बैठण जाणा पड़े सै। तू पाणी पुणी गरम धर के आई सै कोनी, जाके मैं नहाऊं भी गा। बाबू, कोई जरूरी है के सारे काम करने? एक आधे छोड़ दिया करो, हैं? छोड़ दिए करो? तू न्यू बता, किसे का खुशी हो रही हो, ब्याह बाणा हो रहा हो, उड़ै तो के बेरा कोन जावां, मौत में तो जाणा पड़ेगा। जा, जा भी किसे का नहीं जावां, तड़का अपने कुण आओगा? बाबू, इसी ऐसो बात क्यों के होता मैं? भी अपने घर में कोई मरे, अपने कौन आवे, हैं? ए बेटी, यो तो प्रकृति का नियम चाल रहा हो सै। ये तो वो न्यू कहा करे, सब का लागोड़ी सै, जीणा मरणा तो। बस रहण दो बाबू, एक बात और कहूँ थी, वे खल बिंदोले सामने रहे, वे भी ल्याणे हैं। वे भी कोन ल्याया के वो? वो कोनी ल्याया। अर एक शिकायत भी है, वे बिंदोले ल्याए थे नी, वे रंधे कोनी, खमे पड़े हैं सारे। खून पी लिया, वो बाणिए नै तो पीसे कोनी दे राखे, जांदी मैं खरी खोटी सुणाई दूंगा। भाई ये घटिया बिंदोले देण नै हम ही पाए के? एक दिन लगे कोनी, अर जे थोड़े घणे रंधे भी, अर तो इसे काले हो जे जमा भूंडे, म्हैस खांदी है कोनी, ना दूध बधदा। कोई ना, तो बढ़िया थी। वो तो मैं उलाहणा दे दूंगा उन्हें। अपनी वा रेहड़ी घरी खड़ी थी के मोटरसाइकिल के जोड़ की, मन्नै गेर के ल्याणी पड़ेंगे। थानै ल्याणी पड़ेगी बाबू, और इलाज भी के है, जितना ताम काम करदे दिखोगे नी, वो कोई काम का हाथ कोनी लगावे। मैं कहूँ ताम यो सारा काम छोड़ दो, अपने आप करेगा वो। छोड़ी घर क्यूकर बसेगा? मैं सोचूं हूँ, टेम तै आपका काम संभाल ले तो ठीक सै। बाबू कै दिन आगे पाछा हांडेगा, और वो इस बात के मजे ले रहा सै। कोनी समझे बाबू, देओ दांती मैं काटूंगी, कर लियो ताम आराम, चका ले चालियो मन्नै। मैं काट ल्यूंगा, तू जाके अपना पाणी पूणी गरम कर ले, आंदी ए मैं नहा की गोली लेके थोड़ा कलेवा करके देख, उड़ै बैठण जांगा, लेट हो जांगा। ठीक है बाबू, तम तो मानो कोनी, इतनी दूर ऊए आई मैं तो। काट ल्याऊंगा मैं, यो पड़ोसियां की बग्गी आ रही सै, इसमें गेर ल्याऊंगा, ना दुख पावे। ठीक है, आ जियो, थोड़ी लगन करके आइयो। तू बेटा वो न्यू करिए, चालदी चालदी उस मरीड़े में तै एक भरोटी बनसटियां की और बांध दिए, वा भी गेली गेर ल्याऊंगा, नहीं वा ले जाणी पड़ेगी फेर तन्नै। ना ना बाबू, ठीक है, मैं इबे काट के बांधूं ओड़े, ले आइयो याद करके। बांध ले तू, इतना मैं या ले आ काटी भरोटी। बहू भी अच्छी बावली सै। या बहू सोचे इतनी, जो छोरा सोचे ना, तो मन्नै क्यां दुख पाणा पड़े। फेर अक्कल कोनी उसनै एक धेला की, बाबू चाहे कितना ही दुख पाओ, वो काम का हाथ नहीं लगावे। के सोचण लाग रहे हो? एक बात बेरा है, सोच्यां तै काम कोनी चाले। इसमें ना रह रहा इब किमे, इसके दो रुपये थे, वे तो आपां नै ले लिए। इब या नरी बीमारी का घर है, गैली सी बीमार होई थी, एक बात रुपये लगा राखे हैं, आज तक उनका ब्याज कोनी पाटता। इब के यो घर बेच के पैंडा छुटवाणा पड़ेगा। एक बात सुण ले, तन्नै जो टूम लेणी थी, वो टूम आ गई होंगी। माँ के धोरै जो जेवर पड़े थे, सारे जा ए लिए। बाकी नू है, नू धक्के कोनी मारी जाया करै, कोई बात कोनी है। जितनी सेवा पाणी होगी ना, उतनी कर लिए। के जरूरी है इतना पां दाबणे? हाँ, इब इसके धक्के ना मारोगे ना, तो आगे से धक्के अपणे लाग जांगे। क्यों, सब किमे तो इस पे लुटा देंगे, बाळकां खातर किमे बचे कोना। के करेंगे, बाळक रोवेंगे के आपां नै फिर? तो इसके धक्के मार दूं के? ये तो मारने पड़ेंगे, आज ना तो काल। और यो बीमारी का घर इस घर में मन्नै कोनी सुहावे। ना ना, नू थोड़ी बात बण्या करे। लोग दुनिया बेरा नी के कहोगी, उठण बैठण भी ना देखते। दुनिया खाण नै देखे जावे है के? अपणा काम तो अपणे ते चालेगा। दुनिया म्हारे घर नै नाज गेरण कोनी आती। देख, बात तो तेरी, तेरे कानी देखूं ना, तो तेरे आली ठीक लागे है। अर देख, माँ नै जन्म दे रख्या यार, इस तरह का कदम तो मत ना ठुआवे। देख, आज तक तेरी सारी बात मानी है। नू बता, घणे दिन ना जिंदी आ, 10-20 दिन घणा कह दे, 2 महीने बस। तमनै 2 महीने थोड़े लागते होंगे, 2 महीने में है ना इस घर नै डॉक्टर कै दे आओगे, फिर के करोगे? एक बात था, मैं या बात थारे ती पूछणा चाहूँ हूँ, थम अपणी माँ के धक्का मार सकोगे? थारे पे धक्के कोनी लागते होंगे, इसके धक्के मैं मार दूंगी, पर मेरी गैल तो खड़े हो, कदे उड़ै भी बीच में रोका टोकी करण लाग जाओ। बोलोगे इब किमे? ठीक सै तो, तू करेगी वो सही है। बीच में नहीं बोलोगे फिर कती भी ना, फिर आप देख लियो। कोनी बोलता, चिंता ना करे, लेकिन आगे आगे तो तन्नै चलना पड़ेगा। मैं ही हूँ आगे, धक्के भी मैं ही मार दूंगी। और तेरा देखण का भी जी ना करता हो ना, तो भीतर बैठे रहो, मैं एकली मार आऊंगी धक्के। ना ना, माँ में कितना वजन सै, और हांगा भी लाओगे अगली, पां गाडेगी, क्योंकि इस घर में ब्याही आ रही है। और तन्नै है ना, इतना गुस्सा भी ठाण की कोई जरूरत कोनी है। देखियो, दिक्कत बन जाएगी। क्यूकर कराण लाग रही है, मेरे तै कोनी देखी जाती है उरै पड़ी। के बेरा के बीमारी होगी रे, आगे बाळक के और लाग जाएगी। हाँ, ये कड़ै चली गई? हाँ। ए मंजीता, एक घूंट चा की बणा के दे दे। चा और प्या दो इसती, करड़ा काम है क्या? कोई बात कोनी, जो काम तन्नै करणा है ना, वो कर दे। ठीक सै, खड़े हो लो तुम। उठ लो इबे। कित्ते कोना जा रही, उरे ही हूँ। एक काम कर माँ, खड़ी हो। हे बेटी, पहले एक घूंट चा की ल्या दे। माँ, सिकंजी बणा के प्याऊंगी, खड़ी तो हो ले एक बे। ये जूते और पहर ले। बेटी, कोनी उठा जांदा। माँ, इतना तो तेरी देही में जी है के तू उठ के चाल सके। अर ये पकड़ अपना गाबा अर इस घर ते बाहर हो ले। बेटी, इस उम्र में मैं कड़े जाऊंगी? मेरी ओड़ ती कुआ जो टोह ले, उसमें पड़ के मर जा, पर मैं मेरे घर ने कोन राखूं इबे। देख माँ, एक बात सुन, न्यू कहा करें, जिस हिसाब तै है ना समय चालै ना, उस हिसाब तै आदमी ने चाल लेना चाहिए, ठीक सै? ये जितने दिन तन्ने इस घर में रहना था ना ढंग से, उस तरीका तै रह ली तू, तन्ने तेरी आदतां तै बाज कोनी आणा। और जो तू आदत करण ला रही है, उन तै देख मेरी भी घर गृहस्थी में नुकसान होने ला रहा है। मन्ने या चाहिए है, तू कोन चाहंदी। हाँ बेटा, तू इसे दिन देखण खातर पाला था के मन्ने? दिखा रही है। अरे। जितना प्यार तै समझाओगा ना, उतनी तेरे सिर पे बैठती जाओगी। इसने खड़ी करे। और के माँ, क्यों ना तो तू अपना बेटा तमाशा बना, तू चाहवै के तमाशा बना, मेरी बेइज्जती होवे, तू राम तै गठड़ी सिर पर धर के लिकड़ जा। हाँ बेटा, मैं लिकड़ जाऊंगी, फिर तेरी इज्जत बनेगी? देख, किसने मैं तेरे धक्के मारूं ने, उसते बढ़िया है अपने आप खड़ी होकर लिकड़ ले, बहुत फायदे में रहेगी। और के माँ, चली जा, जा। मेरा घर बसदा रहेगा, तेरा बेटा का दीवा लागदा रह जा, तू के चाहती कोनी? जा। मैं न्यू कहूँ गेट तै बाहर काढ के आऊं के न्यूए चली जागी? मेरे आगे ठेस बेबाक ना दिखावे। क्यों? तेरे आंसू देख के मैं ना पिघलूं? इस गांव तै 5 किलोमीटर दूर रेल की लीक सै, और रेल ने तो आणा ए सै, उड़ै जाके पड़ जा, आपे मर जाएगी, ना किसे ने हाथ लगाण की जरूरत, और म्हारे भी ढके जांगे। हाथ जोड़ू हूँ तेरे आगे। प्रदीप, तेरी माँ हूँ बेटा, न्यू कहा करें, माँ का तो फर्ज है, बेटा खाल की जूती भी बनवा के दे दे तो भी कोनी उतरे बेटा, तू मन्ने घर तै काढ रे। देख माँ, एक बात सुन, तू मेरी माँ है और या मेरा होने वाला बालक की माँ है, तो देख, तू तो बूढ़ी हो ली, मन्ने इसकी ज्यादा जरूरत सै, तेरी कोनी, ठीक सै? तो यो अपना ठीक कह या, मर मरा जा, मरना तो है एक दिन है, इब के बड़ पीपल खड़े करेगी तू? बेटा, एक कोना पड़ी रहूं रे। इतनी प्यार से समझाओगे ना, नू बिना कोन टके। हे भगवान, इस उम्र में तो मैं ना काम कर सकती अर ना कड़े जा सकती। ये तो बस एक ही रास्ता मेरे पे, ये मेरा रास्ता यो है बस मौत। इस कुएं में पड़ जूं, किसे ने भी कोन बेरा पटेगा, बस और कुछ नहीं। हे भगवान, मेरी किस्मत में तन्ने यो लिख्या है, तो मन्ने भी यो मंजूर है बस। हे भगवान, मन्ने या कदे भी कोन सोची थी भी मेरा बेटा मन्ने घर तै काढेगा और मन्ने कुएं में पड़ना पड़ेगा। हे भगवान, यो समाज सै, कोई तो न्यू सोचेगा के बेरा के मजबूरी हुई होगी जब कुएं में पड़ी है, और कोई न्यू सोचेगा जाण मस्ताई पड़ी होगी, सेवा कोनी बर्दाश्त हुई, और न्यू कोन बेरा। हे भगवान, मेरे गैल बणी के है? अरे ठीक है, शाम ने मंगवा दियो भाई। ठीक है भाई। अरे, या ताई आड़े के करे है? कुआं में तो नहीं पड़ेगी? बस ये टाइम ठीक है दोपहरी का, इब कोई कोन देखदा, मेरे पे इब कोई रास्ता कोनी इस कुआं में पड़न ते अलावा। बस इसे में मेरी मौत सै। ताई, के करण लाग रही तू? बस बेटा, करण के लाग रही हूँ, मेरा शरीर पूरा करूंगी मैं इसमें। किसी बावली बावली बात करण लाग रही ताई तू। और प्रदीप कित जा रहा है? प्रदीप बेटा कड़े जा रहा हो, तू छोड़ दे, तू चला जा। तो फिर यो ए समाधान थोड़ी ना होया करे। बस तू घरां बिक जे, मेरा आज यो आखिरी दिन सै, मैं घणी किसी ने परेशान नहीं करना चाहती, तू चला जा। तू ताई मेरे ते सारी बात बता, के है, मरना समाधान ना होया करे। बेटा, कुछ सारी बात नहीं, बस मेरी सारी बात मेरे मरने के बाद ही खत्म होगी। और तू थारे घरां जा बेटा, और तन्ने हाथ जोड़ के कहूँ, किसे के जिक्र ना करिए, मैं इस कुएं में पड़ी हूँ। देख, तू मेरी माँ बरगी है, हाथ जोड़ दी अच्छी ना लागे। तू मेरे सर पर हाथ धर दे और आशीर्वाद दे मन्ने कि मन्ने एक माँ का रूप मिला है। तू मेरे गेले चाल। बेटा, जद मेरा पेट का जामोड़ा कोनी हुआ तो तू मेरा के करेगा? ना बेटा, मैं रोज रोज धक्के खाने कोन चाहती। आज तो उसने घर तै काढी, तड़के तू काढेगा। जा बेटा, थारे घरां चल्या जा। देख ताई, तन्नै ना इस बात का माड़ा सा भी उलाहना कोनी मिलै। तू मेरे घरां चाल, तन्नै माँ आला दर्जा मिलेगा ना। बेटा, इस कलयुग के बेटे तै मेरा विश्वास उठ गया। जा, चल्या जा तू। मैं कोनी जाऊं, मैं तो तन्नै लेके जाऊंगा माँ। के कह्या? माँ? अरे बेटा, माँ तो जिसने 9 महीने पेट में राख्या, पाल पलोस कै ओड़ बड़ा करया, माँ तो वो ए कोन कहंदा, उसे नै कोन मानी माँ तो, तू के मानेगा? माँ, मैं तेरी एक नहीं सुणना चाहता, तू मेरे घरां चाल। बोली बात ना करे बेटा, तू जा। मैं मरण कोनी दूं माँ तन्नै, तू मेरे गेली चाल। रोटी पाणी बनाया कोन सै के? खेत कान जागे हमारे। आ जा माँ। बाबू। पवन, भाभी तू? तेरी ताई नै क्यां तै लिया? सही लिया है बाबू माड़ा। या तेरी ताई नू क्यूकर हो रही सै? अर किसी कठड़ी सी ठहरी सै या? बाबू, मरण जावै थी मेरी ताई, वो तो मैं टाइम पे पहुंच गया। मरण जा थी? भाभी, इसी के बात होगी तेरे गेली? के बताऊं देवर, वो तो बताण जोगी भी कोनी। माड़ी करी उननै या तो। यो तो अच्छा होया पवन, तू ले आया। कोना देखी गई बाबू, मेरे पे तो मरती, मैं तो ले आया घरां इन्नै। फिर एक बात बताऊं बेटा, ले तो आया, ल्याणा छोटी चीज हो सै, निभाणा बहुत बड़ी चीज हो सै। आज सोच समझ के फैसला लिए भाई, आज तो उननै धक्के मारे हैं, कदे तड़कै तू धक्के मारै, या कहाणी दोबारा नहीं होणी चाहिए। बाबू, इसे संस्कार तन्नै दिए कोन्या मेरे तै, जो मैं अपणा फर्ज तै पीछे ना हटूंगा। बेटा, मेरा तो कहण का हक था। देवर, या बात तो मन्नै भी कही थी। बेटा, ये रोज रोज मेरे पै बर्दाश्त कोनी होवै। आज उसनै धक्के मारे, तड़कै तू मारेगा, अर मन्नै मर ए लेण दे। ना ताई, इसी बात ना होवै। या बात तो मैं उसनै बहुत समझाया करती, वा एक नी मानी। माँ, कदर करणी सीख ले, वा नी कदर करै कोई भी बात की। फिर तू नी उरै टेंशन ना करै, मैं तेरी पूरी सेवा करूंगी, निश्चिंत होके रह। वो न्यू कह्या करै, एकला की उसकी कमी कोनी, तू कहण लाग रही, एक हाथ तै ताली कोन बाजै, उस टिंगर में भी दम कोनी। बाबू, आप हो तो, वो तो जी सब कुछ भूल गया। उसकै तो माँ नहीं, बाप कुछ भी नहीं, उसकी तो एक बहू दिखै और कुछ नहीं दिखता। मेरी इतनी रे रे माटी करी उन्होंने। कोई बात नहीं ताई, रोवै ना इब। उन्नै कुआं में पड़ण खातर मजबूर कर दी मन्नै। कोई ना माँ, तू रोवै ना। बाबू, मेरे तो एक बात समझ में कोनी आंदी, जो माँ बाप अपणी औलाद नै इतनी लाड प्यार तै पालै है, अर फिर भी औलाद उसनै धक्के मार के बाहर काढ देवै है। ताई, भतेरे दिन तन्नै जुल्म सह लिए, अर इब तू रोवै ना, खाट पे बैठी ऑर्डर चलाइए। बेटी, मन्नै तो कुछ कोन, ऑर्डर कोन चाहिए, मन्नै तो दो रोटी इज्जत की चाहिए बस। एक बार सुथरे राजी होके बोल पड़े, मन्नै तो वो ही बहुत सै। कोई ना ताई, अरे ताई के कहणा है, आज तै तन्नै माँ ए कह्या करूंगी मैं। ए भाभी, चिंता ना करै, मेरै न्यू तो जचै थी वो छोरा पार कोन गेरै। फिर मेरै न्यू कोन भरोसा था, वो तेरे गेल इसा करेगा। बहुत निकम्मा लिकड़्या। देख ले देवर, तेरी आंख्यां आगै मन्नै के कोन करया, मार के मंडासा। आज 24 साल हो गए इसके बाप नै मरे नै, ओड़ नै छोड़ के मरया था, 27 साल का हो गया। तै तो खूब सारी उम्र इस घर कै पैर अड़ाई राखे, हर एक लुगाई तो बसाओ कोनी। फिर उस छोरा नै या बात दिखै कोनी, उसकी आंख मिच री सै। अर मैं थोड़ा कोन समझाया, फिर उस छोरा कै एक समझ में नहीं आण लाग री। बाबू, क्यों पाछली बातां की रामायण बनाण लाग रहे हो? अर माँ, चाल भीतर नै, उननै जो करणी थी कर दी, आप भुगतेंगे वे। मन्नै कदे टकर जियो गाल में, आच्छी सुणाऊंगी उसनै तो मैं। देख ले बेटा, इब भी सोच ले, ये कलयुग में बुढ़िया का बोझ हो जा है। ना ना माँ, म्हारै कोई बोझ कोनी। देख, मेरे बाबू कितनी आच्छी तरियां रहण लाग रह्या, दो रोटी उसनै मिलै, दो तन्नै मिल जेगी। ठीक सै बेटा। स्याणा, ना तो मेरै माँ थी, ना मेरै सासू थी, इब मन्नै दोनों चीज मिलगी। चाल माँ भीतर नै, हलवा बणाऊंगी आज तो मैं। आजा माँ। चलो, वो तो लिकड़्या, उसा लिकड़्या। मेरे आला बालकां के तो संस्कार बढ़िया हैं, इसे बालक भगवान सब नै दे, दूसरे की माँ नै भी अपणी बणा के राखैं सैं। ए भगवान, करिए सबका भला।